सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली विधानसभा लेल चुनाव आज हो रहल हे। 699 प्रत्याशी के 1.55 करोड़ मतदाता करतन भाग्य के फैसला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज महाकुंभ में लगौतन डुबकी। बिहार में 6,341 कनीय अभियंता के भेटायल नियुक्ति पत्र। प्रगति यात्रा के दौरान घोषणा पर अमल लेल 20,000 करोड़ रुपया मंजूर कयल गेल हे। बजट के बाद बाजार में जोरदार तेजी देखल जा रहल हे। सेंसेक्स 1,397 अंक ऊपरे चढ़ल। दिल्ली के मुख्यमंत्री आतिशी के पीए 5 लाख रुपया के साथे धरौलल। बेतिया राज के 1,608 एकड़ जमीन भेटायल। भोपाल में भीख देवे और भीख मांगे दोनों पर लगा देवल गेल प्रतिबंध। कल से इंटर के परीक्षार्थी जूता पहन के परीक्षा केंद्र पर न जयतन। तालिबान में जंग हिजाबुल्ला के अरकंद ज्यादा काबुल पर कर लेलक कब्जा। देश छोड़ के भाग गेलन सिराजुद्दीन हक्कानी। भूटान नरेश जिग्मे खेसर नगमयाल वांगचुक जोगी के साथे संगम में लगौलन डुबकी। स्वीडन के स्कूल में एगो फायरिंग होल, जेकरा में 10 आदमी के हे मौत के खबर। मोरक्को में एगो नाव हादसा में 40 से बेसी पाकिस्तानी के हे मौत के खबर। 13 फरवरी के गया प्रभावती अस्पताल के नया भवन के हो सके है उद्घाटन। कोच के तुतुरखी गांव में तिलक समारोह में नाच करित खनी एगो युवक पर चलल गोली, ओकर हो गेल मौत। खिजरसराय मुख्य मार्ग पर बालू माफिया पुलिस जवान पर कैलन हमला। आओ अब कुछ खेल के समाचार। राष्ट्रीय खेल में अनमोल खरब के भेटायल बैडमिंटन स्पर्धा में स्वर्ण पदक। अपन 100वां टेस्ट मैच खेल के श्रीलंका के पूर्व कप्तान दिमुथ करुणारत्ने ले सकहत संन्यास। टाटा स्टील शतरंज चैंपियन प्रज्ञानंदा के कैल गेल भव्य स्वागत। सूर्य कुमार और शिवम दुबे मुंबई के तरफ से खेलतन रणजी के क्वार्टर फाइनल मैच। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।